हाँ दीदी जी कहा ना देवर जी के हमारे समाचार। बात दीदी जी मत बोली जन रतिया में का करेला ना हाँ। आवेला ना पहले यहाँ के सूझ जाला जा काहे हो अपन देवर जी के समझावल करी ना दीदी जी कुछ भइल का बोले से नहीं भइल का ना भरोसा बस हो गइल जे की खातिर 2 दिन से नहीं के बोलत 2 दिन से नहीं के बोला तारन उ हाँ आ देखा तू हमके कहीं बतैलू ह आ ना पूछते थे हमके नहीं तू बतै तू कहियो कहीं दीदी जी कैसे मनाई उन खरा के आ तू एक बार तो तर नहीं में कोई ढील रे नहीं के बा का इतना तरह माथा में ढील बा बाप रे बाप ए दीदी हमरे के गोतरी लोग में कहेला ढील ना देता। जाना थे दीदी जी लोग कहेला ना कि जेका बाल में ढील रहेला ओकरा धन और दौलत के कमी कबू ना होखेला अच्छा तो काहे गरीब बानी तो धन दौलत होए की चाहिए ना देखी ना दीदी जी एक दिन होखबे करी अरे चुप रह ए दीदी जी औसन बात नहीं छे तो कैसन बात बा ऐसन बात तो नहीं खेता जान दीदी लेकिन ढीला निकलेला ना तो आराम बहुत मिली ना ढीले रहे तो नोचबे करेला ना तो ढीले निकली तो आराम से मिलबे करी हाँ अरे बतावा ना तो भैया जी के हाथल कहीं दीदी जी अरे भैया जी तू तो पता बा कि यहाँ भैया जी नहीं खेवाला में साथ जाला तो पूरा तो बवाल कर दूर ली हां अब दूध देता लेकिन पूरा तो अके भैया 1 रुपया का देना पूरा अब दूध जन मिली ना एगो ठोक बना जाए देखिए क्या बोला बाबूजी अरे अब देख हम घुर पे करा के घर दूध तेरे को लगा कहता कि पानी नहीं है दूध साल पिए तो बना गटा दूध और तो का माने 6 महीने दूध दिया करे तो पानी ना रहे माने दूध दिया करे तो पानी हो गेल दूध में अपना ए अब जान तो नहीं का हमरा के बवाल का हट बैठ तो बाबूजी खाइए बाबूजी आप पानी लेके बाबूजी पानी ना पिया भाई अवस्था तो बाबूजी आज को महीना लगल तो पैसा ना देलक है पैसा कोई नहीं पैसे मैं खाते कहता कि पैसा ना देवे कभी के बाद दे दूध में पानी बंद हो जाए कहीं सारा आई है कभी आई है तो मुँह आवाज तरी कि नहीं आ दूध पिया घाटा बड़ा मीठ लगा था शुरुआते में दूध लेता रहा जाता घाटा बाबूजी उ सब से कदू करेला जब पैसा जब ना निकले के देवे के रहेला तो सना टंकी वैसे ही करेला ठीक बा ना के ताम के खाला पूरा अंगूरिया है चल बा ना सोच सना लेके जाता अंगूरिया पैसा के है तो तेल का खींच ले मैं आ जी अब जनते देखा हमरा के कुछ खाने लगे आंटी बाबूजी ना खाना मत लगा पूरा दम आज मिजाज दम खराब हो इतना टेंशन में काहे बानी बाबूजी जा टेंशन कि सार के ना पूरा है लौरिया ना अब काले का कर रहे अब हम ही समझत नहीं हां अब जानते नहीं कहां हमारा के बाबूजी का रे अरे फिरंगिया मालिक पापा मालिक खुश रहो का हाल चल बा एक हम मालिक आई बैठे बड़े ना हां अरे मालिक के पानी मंगाई मालिक कहो कनिया का हाल बा ठीक हां बा नमस्ते खुश रहो ठीक बानू ना हां ठीक बनी मालिक अच्छा तब कैसे मालिक के हाल दीदी आई ना हां ये घूमत फिरत कनिया सुननी है कि तो छोटकी कनिया आइल बिया हां मालिक आइल भी हां रहा ऊपर तारा तीसरी जन रहा है सिस्टम ना विदाई ना करे तो वैसे 10 दिन के बाद विदाई करे ना सर लड़का हां ओनी का सहेला वाला नहीं ऐसे तनी भेंट कराओ करा से तो ए बड़ा की का बन बाबूजी कनी छोटकी पतिया के बुलाओ ना मालिक आइल बा तनी मुंह दो देखा दीजिए तनी रे अच्छा ठीक बाबा तनी बाबा आवत है सब पूरा तो हम लाखों में पूरा एक बिया हमार पतो बहुत मस्त बिया तो भेज तनी बुलाओ तनी सेवा पानी करवाओ अरे लियाओ सला आओ तनी बाबूजी अरे इनका बुझाते जाना तो नहीं के आज बना मालिक कनी आई दादा खेतवा पे जाए कर सुन एगो काम कर हां बोली ना तू ओके भेज ही जा जानले हां आ तनी जो बगवनिया में ले अमरूद तनी बढ़िया तोड़ के ले आ अमरूद हां हां जाते पकड़ ना पकड़ हां जो ए पतो या हां बाबूजी मालिक आइल बना दिखा दे हम तिलावत हनी बगवनिया में अमरूद तोड़ के ठीक है अच्छा ठीक है बाबूजी हम जात है हां मालिक जी बोल लगत नहीं मालिक खुश रहो जा बैठ जा रे जा बैठा मालिक बारन एही जे खड़ा ठीक बन अरे जा बैठ बैठा हम कहत नहीं तोरा सुनत नहीं खे ए बड़की कनिया हां एगो काम कर हां बोली मालिक जी तनी जा फूल तनी तोड़ ले तो अच्छा ठीक बगवनिया में ले ठीक बा ठीक किशोरिया ले जा जल्दी आई ठीक बा मालिक ठीक बा हम जाते हैं ओरी राम हो राम त एकदम लागता कि सारी भइल बड़ी रे एकदम
चटनी चाटे जो का डेरा तलीगा ना मालिक। तो मालिको कहत ली डेरा तो वाली जानत ना तुम कहीं मालिक। का नाम है तो रानी। रानी। अरे वाह मैं तेरा राजा आज बजाऊंगा बाजा। बोली मालिक कुछ सेवा करी। हाँ काहे ना सेवा तो भाई के चाहिए। गोल दबा चल गोल दबाओ ऐसे पसारी मालिक। ले यहीं तक रे। बड़ा सुंदर बाड़ी है। छोड़ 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 रहे दे। बड़ा स्मार्ट लगता है। हाँ लागत नहीं मालिक। बड़ा तोर खुश रखेला ना। हाँ मालिक। कहाँ गोल बा बाहर। मैंने गौना करा के लिए तुरंत बाहर चल गई। हाँ कमाइए ना तो का खाल जाई हमने के। एगो काम कर हाँ चल तन भीतर। भीतर। अरे जेतना दुल्हन आवेली सन पुलिन के नेवान करीला हम समझे तली नेवान ना मालिक। जेकरा पर हमार दिला जाला ना समझ गेली। मालिक आप कितना बानी तो आप मालिक बानी ठीक ना मर्द ना हनी। मरद ना हनी तो मालिक हनी न रे। मालिक हनी तो मालिक जैसन रही। देख जितना बढ़िया चीज होला ना ए धरती पे जवन चीज अच्छा चीज लोग जाला ना ओकरा के हम एकदम सोचने कि कैसे ले ली ठीक और के ले ही ना कि तो प्यार से ऐसा ना हो सकेला मालिक। ऐसा ना हो सकेला। ना आज तक ये जवार के जितना बा कवनो डिजाइन आइटम कवनो चीज हमारा से बचल नहीं के ठीक बा। माना था मालिक कि रौरा से केहू कोई बचल नहीं हो लेकिन यही ना हो सकेला हमरा संगे। कि ना हो सकेला ना मालिक। तो कवना को मजाल वाले की रोक ली तू रोक ले भी। एगो बात बताई तोरा ससुर के भेज देनी अमरूद ले आवे तोरा बड़की गोतिनी के भेज देनी फूल ले आवे अब हम के चले रहनी है। मालिक ये सब कैसे सोचा तानी गलत हमरा बारे में। गलत और हम बेटी दाखिल बानी। ए, मालिक हम ठीक ना हमार जवन काम ह उ पूरा करीला। मालिक बहुत ही गलत करता नहीं आप। कुछ गलत नहीं है चल चले ना मालिक। चल आप चले। ना मालिक की बहुत गलत करम अरे आप। ना सुने के आदत ना हमरा जानते ना चल हमें चल ले ले मालिक। ले मालिक। ले चुप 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 मालिक छोड़ दो। चल बड़ी न कचना रंग की मजा आ गया। मायरे। चला तो अरे फिंगिया देखिए अपन फोटो के बाप रे। भैया रस से भरा रहा जा का भाई छुटकी का भाई छुटकी छुटकी का भाई का भाई बोला ना छुटकी छुटकी आ का भाई छुटकी ओ मालिक न रहे। ओ मालिक हमरा संगे। ए छुटकी ओ मालिक यहाँ के सब ओइसने मालिक हो केला हमार भी साथे ओइसने भइले हम वाले 4 दिन पहले शादी के तो हमार भी साथे मालिक गुर जाते के कह के हमरा के घर मिल जाके बहुत हमरा साथे गलत केले बहुत यहाँ के कोई रीति रिवाज है। ये रीति रिवाज हम बाबूजी की भी बोलनी सब खूब ऐसे रीति रिवाज पर। फूल मांगे रहे पूजा करके दी फूल लिया नहीं मालिक ये छुटकी। जाएगा हम तो नहीं जानते नहीं कि हमारे माई बाबा बाबू शादी करके हमरा की एक हाथ में बंधन है बांध देले हम तो बंधन के हम लोग अति करे तनी नहीं निभावत तनी बाकी हमरा की मालूम कि हमारे के साथ का होई छटकी मतरवा हम जाने थे जब वो बोलले ना कि
जब रौरा जानत रही दीदी तो काहे हमरा के भेजनी क्या है? चला छटकी, चला सब छोड़ा, चला ये घर के मर्द भी न मानी, सब